ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। बस्तर क्षेत्र म माओवादी हिंसा ले पीड़ित लोगन मन नई दिल्ली म राष्ट्रपति ले करिन भेंट। राज्य सरकार ह लोहारीडीह घटना के बाद कबीरधाम जिला के कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक ल हटाइन अउ जगदलपुर के कलेक्टरेट परिसर म पोस्ट ऑफिस पासपोर्ट सेवा केंद्र के होइस शुरुआत, बस्तर सांसद ह करिन उद्घाटन। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ के बस्तर क्षेत्र म माओवादी हिंसा ले पीड़ित लोगन मन आज नई दिल्ली म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ले भेंट करिन। राष्ट्रपति सोशल मीडिया पोस्ट म किहिन कि कोनो भी लक्ष्य ला हासिल करे बर हिंसा के रद्दा म चलना ठीक नइ हे। हिंसा कोनो भी समाज बर महंगा पड़थे। राष्ट्रपति ह वामपंथी उग्रवादी मन ले हिंसा छोड़ के विनती करे हे। ओमन किहिन कि सरकार ह उखर समस्या के हल बर हर संभव प्रयास करही। राष्ट्रपति ले भेंट म पीड़ित मन बताइन कि कइसे माओवादी हमला म ओमन के जिंदगी ल खराब करे हे। प्रतिनिधिमंडल ह राष्ट्रपति ल बताइन कि पाछू 40 बछर ले बस्तरवासी मन माओवादी हिंसा के दंश ल झेलत हे। एमा हजारों लोगन मन मारे गे हे अउ सैकड़ों मन निशक्त हो चुके हे। केंद्र के नरेंद्र मोदी सरकार ह अपन तीसरइया कार्यकाल के 100 दिन पूरा कर ले हे। एमा केंद्र सरकार ह मध्यम वर्ग, किसनहा, माईलोगिन अउ युवा मन ऊपर ध्यान देत हुए 15 लाख करोड़ रुपया के आने-आने परियोजना शुरू करिन। सरकार ह मध्यम वर्ग ल राहत अउ सशक्तिकरण बर कई ठन काम करे हे। 7 लाख तक के आय ऊपर कोनो टैक्स नइ देना पड़े, जेखर ले करोड़ों करदाता मन ल फायदा होए हे। मोदी सरकार ह 23 लाख केंद्रीय कर्मचारी मन ल यूनिफाइड पेमेंट स्कीम म 50 प्रतिशत पेंशन देहे के आश्वासन दे हे। सेवानिवृत्त रक्षाकर्मी अउ उंखर परिवार बर वन रैंक वन पेंशन ल अउ जादा लाभकारी बनाए गे हे। प्रधानमंत्री शहरी आवास योजना म 2 लाख करोड़ रुपया ले जादा के लागत ले 1 करोड़ घर बनाए जाही। राज्य सरकार ह लोहारीडीह घटना के बाद कबीरधाम जिला के कलेक्टर जन्मेजय महोबे अउ पुलिस अधीक्षक डॉक्टर अभिषेक पल्लव ल हटा दे हे। श्री महोबे के जगह म गोपाल वर्मा ल कबीरधाम जिला के नवा जिलाधीश बनाए गे हे। उहें, डॉक्टर पल्लव के जगह म राजेश कुमार अग्रवाल ह कबीरधाम के पुलिस अधीक्षक के पद संभालही। श्री महोबे ल नागरिक आपूर्ति निगम म प्रबंध संचालक अउ डॉक्टर पल्लव ल पुलिस मुख्यालय म एआईजी के पद म पदस्थ करे गे हे। उहें, बलरामपुर रामानुजगंज जिला के पुलिस अधीक्षक पद म बैंकर वैभव रमनलाल ल नियुक्त करे गे हे। लोहारीडीह घटना के मामला म रेंगाखार थाना के निरीक्षक, सहायक उप निरीक्षक समेत उहां के सब्बो 23 पुलिसकर्मी मन ल हटा दे गे हे। फेर कबीरधाम जिला के अतिरिक्त पुलिस अधीक्षक आईपीएस विकास कुमार ल पहिली ही निलंबित करे जा चुके हे। इही बीच मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह लोहारीडीह घटना के मजिस्ट्रियल जांच के निर्देश दे हे। अतिरिक्त जिला दंडाधिकारी निर्भय कुमार साहू ल एखर जांच बर जांच अधिकारी बनाए गे हे अउ उला 30 दिन के भीतरी जांच करके रिपोर्ट दे बर बोले गे हे। मुख्यमंत्री ह किहिन कि अइसन कोनो भी घटना म लापरवाही बर्दाश्त नइ करे जाही अउ जिम्मेदार मन ऊपर कड़ा कार्रवाई होही। उप मुख्यमंत्री अउ गृहमंत्री विजय शर्मा ह आज केंद्रीय जेल दुरुग पहुंच के उहां कवर्धा के लोहारीडीह घटना म जेल म बंद माईलोगिन मन ले भेंट करके उखर बात सुनिन अउ मामला के निष्पक्ष जांच के आश्वासन घलो दिन। जेल के निरीक्षण करे के बाद श्री शर्मा ह पत्रकार मन ले गोठबात करत हुए किहिन कि एक गंभीर मामला हवय अउ उखर मजिस्ट्रियल जांच होही। ए मामला म दोषी लोगन के खिलाफ कार्रवाई करे जाही अउ निर्दोष मनखे मन ल छोड़े जाही। प्रदेश म कानून व्यवस्था के स्थिति अउ कवर्धा म कथित पुलिस हिरासत म होए एक झन युवक के मउत के विरोध म आज कांग्रेस कोति ले बलाए गए छत्तीसगढ़ बंद के मिंझरा असर देखे बर मिलिस। कवर्धा म अधिकतर दुकान बंद रिहिस, उहें राजधानी रईपुर समेत प्रदेश के आने-आने शहर मन म बंद के असर कम रिहिस अउ कई ठन जगह म बाजार खुल्ला रिहिस। कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष दीपक बैज अउ आने-आने नेता मन मोटरसाइकिल म रईपुर के रद्दा म घूम के व्यापारी मन ले बंद के समर्थन करे के अपील करिन। श्री बैज ह राज्य सरकार ऊपर आरोप लगाइन कि प्रदेश म कानून व्यवस्था के स्थिति बिगड़ते जात हे अउ हत्या, अनाचार, डकैती जइसन आपराधिक घटना सरलग बाढ़त हे, जेला रोके म राज्य सरकार ह विफल हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। राज्यपाल रमेन डेका ह आज रायपुर के श्री रावतपुरा सरकार विश्वविद्यालय के तीसरइया दीक्षांत समारोह म शामिल होइन। ए मउका म राज्यपाल ह 1440 विद्यार्थी मन ल डिग्री, डिप्लोमा अउ आने-आने विषय म पहिलइया नंबर पाए 20 ले जादा विद्यार्थी मन ल स्वर्ण पदक प्रदान करिन। उहें, लोक गायक पद्मश्री प्रहलाद सिंह तिपानिया अउ कवि सुरेंद्र दुबे ल डीलिट के उपाधि दीन। कार्यक्रम म गोठियात हुए राज्यपाल ह किहिन कि नवाचार, अनुसंधान अउ विकास ले हमन समाज म सुग्घर परिवर्तन ला सकथन अउ गरीबी, बीमारी अउ बेरोजगारी समेत कतकोन ठन समस्या के समाधान कर सकथन। राज्यपाल ह पढ़इया मन ले किहिन कि समय के सदुपयोग करव अउ अपन सपना ल पूरा करे बर कड़ा मेहनत करव। बस्तर लोकसभा क्षेत्र के सांसद महेश कश्यप ह आज जगदलपुर के कलेक्ट्रेट परिसर म पोस्ट ऑफिस पासपोर्ट सेवा केंद्र के उद्घाटन करिन। ए मउका म श्री कश्यप ह किहिन कि देश के आजादी के 78 बछर बाद पासपोर्ट कार्यालय ह बस्तर के लोगन बर नवा उपहार हे। अब बस्तर के लोगन मन के बहुते पुराना मांग पूरा हो गे हे अउ ओमन ल पासपोर्ट बनवाए बर राजधानी अउ आने-आने शहर ऊपर निर्भर नइ रहना पड़ही। ओमन नवा पासपोर्ट कार्यालय बर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आभार जतइन। आपसी समझौता ले मामला के निपटारा करे बर राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण नई दिल्ली कोति ले आज पूरा देश म राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे गिस। एमा छत्तीसगढ़ राज्य विधिक सेवा प्राधिकरण बिलासपुर कोति ले प्रदेश के सबो जिला अउ व्यवहार न्यायालय मन म घलो लोक अदालत लगाए गिस। एमा पारिवारिक मामला के संगे संग राजस्व, चेक बाउंस, लेन देन, बिजली बिल, पानी बिल, सफाई कर अउ आने-आने मामला के राजीनामा ले निपटारा करे गिस। राज्य शासन के स्कूल शिक्षा विभाग ह चालू शिक्षा सत्र बर राज्य के शैक्षणिक संस्थान मन बर छुट्टी के सूची जारी कर दे हे। आदेश अनुसार शैक्षणिक सत्र बर कुल 64 दिन के छुट्टी घोषित करे गे हे। दशहरा के मउका म 7 ले 12 अक्टूबर तक छुट्टी रही अउ देवारी बर 28 अक्टूबर ले 2 नवंबर तक छुट्टी घोषित करे गे हे। मतलब दूनों तिहार बर 6-6 दिन के छुट्टी रही। उहें, जाड़ के महीना म दे जाने वाले शीतकालीन अवकाश ह 23 ले 28 दिसंबर तक रही अउ गर्मी के छुट्टी ह 1 मई ले 15 जून तक घोषित करे गे हे। सुनइया मन ल बता दन कि काली इतवार के हल्बी अउ गोंडी बोली म समाचार बुलेटिन प्रसारित करे जाही। ए दूनों बुलेटिन आकाशवाणी केंद्र जगदलपुर ले प्रसारित होही, जेला बस्तर संभाग म ही सुने जा सकही। हल्बी म समाचार बुलेटिन बिहनिया 7:30 बजे ले अउ गोंडी म समाचार बुलेटिन संझा 6:30 बजे ले प्रसारित करे जाही। आकाशवाणी रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहर ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ल प्रदेश के सब्बो आकाशवाणी केंद्र एके संग रिले करही। ए दारी के अंक म गौरेला पेंड्रा मरवाही जिला के गतिविधि के बारे म जानकारी दे जाही। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। बस्तर क्षेत्र म माओवादी हिंसा ले पीड़ित लोगन मन नई दिल्ली म राष्ट्रपति ले करिन भेंट। राज्य सरकार ह लोहारीडीह घटना के बाद कबीरधाम जिला के कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक ल हटाइन। अउ जगदलपुर के कलेक्ट्रेट परिसर म पोस्ट ऑफिस पासपोर्ट सेवा केंद्र के होइस शुरुआत, बस्तर सांसद ह करिन उद्घाटन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।